तो आदरणीय व्यक्ति है आजकल जब से चुनाव का निर्णय हुआ है और मोदी जी की अल्पमत की सरकार दिल्ली में बैठी है तब से मोहन जी बहुत सी बातें बहुत ही बेबाकी से बोल रहे हैं अब ये सुपरमैन सुपरमैन कौन है मोहन जी के मन में विष्णु के अवतार कौन है या जिस तरह से कहा गया क्या नॉन बायोलॉजिकल व्यक्ति कौन है ये पूरा देश जानता है तो भागवत साहब ने खुलकर बोलना चाहिए इस देश में जो हो रहा है अभी भी अल्पमत की सरकार होने के बावजूद वो देश के लोकतंत्र के लिए और संविधान के लिए ठीक नहीं है। इस देश में कॉमन मैन ही सुपरमैन है और ये कॉमन मैन ने अपने आप को भगवान समझने वाले लोगों को बहुमत से दूर रखा तो मैं मानता हूं इस देश का मतदाता कॉमन मैन ये सुपरमैन है बघा <laughs> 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 <usuk> एक एक व्यक्ती आहे या देशात जी स्वतःला विष्णूचा तेरावा अवतार समजते एक व्यक्ती आहे देशात तिला असं वाटतं की प्रभू श्रीराम यांचं बोट धरून मीच त्यांना अयोध्याच्या राम मंदिरात घेऊन गेलोय ते नसते तर अयोध्येत राम भगवान राम यांची प्राणप्रतिष्ठा झालीच नसती एक व्यक्ती आहे या देशात ती स्वतःला सुपरमॅन समजते एक व्यक्ती आहे या देशात जी स्वतःला नॉन बायोलॉजिकल पद्धतीनं अजैविक पद्धतीनं जन्माला आलो म्हणजे मला वरून देवानं जन्माला घातलं अशा पद्धतीनं लोकांना भ्रमित करते एक व्यक्ती आहे या देशात जी सांगते रशिया आणि युक्रेनचं युद्ध मीस थांबवलं पण ती व्यक्ती मणिपूरचा हिंसाचार आणि जम्मू मधला हिंसाचार थांबू शकत नाही मला असं वाटतं त्याच व्यक्तीविषयी मोहनराव भागवत बोलले आहेत काही लोक स्वतःला सुपरमॅन समजतात पण या सुपरमॅनच्या पायाखालची सतरंजी बहुमताची या सामान्य माणसाने खेचून घेतली तो कॉमन मॅन हाच सुपरमॅन आहे असं आम्ही मानतो तरीही मोहनराव भागवत यांनी जे मत व्यक्त केलेलं आहे त्याच्यावर चिंतन देशाने केलं पाहिजे भारतीय जनता पक्षानेही केलं पाहिजे तर रेल्वेचा अपघात मोठा अपघात आहे मात्र आतापर्यंत रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सूत्र हातात घेतल्यापासून ही अपघातांची मालिका सुरूच आहे आणि आतापर्यंत सव्वा तीनशे प्रवासी या अपघातात मरण पावलेले आहेत सव्वा तीनशे हा आकडा अत्यंत गंभीर आहे तुम्ही बुलेट ट्रेन आणताय तुम्ही मेट्रो ट्रेन आणताय तुम्ही सुपरफास्ट ट्रेन आणताय पण सामान्य जनता ज्या लोकल ट्रेनमधून किंवा ज्या पॅसेंजर एक्सप्रेसमधून प्रवास करते ती सिग्नल यंत्रणा ते रूळ बरं का या संदर्भात सरकार काही करायला तयार नाही तुम्ही बुलेट ट्रेनचा दिखावा करताय त्यासाठी प्रचंड पैसे खर्च करताय पण सामान्यांचं जीवन जे आहे जे लोकल ट्रेनमधनं प्रवास करतात किंवा पॅसेंजर ट्रेनमधनं प्रवास करतात त्या संदर्भात सरकारकडे कोणत्याही योजना नाहीत हे रेल्वे सुद्धा त्यांना श्रीमंतांसाठीच चालवायची आहे सरकार डी रेल आहे जबसे ये नए रेलवे मंत्री ने अपना पदभार संभाला है फिर एक बार और पहले भी तब से उनके कार्यकाल में जो अपघात हुए है एक्सीडेंट हुए हैं उसमें तीन से ज़्यादा लोगों की या पैसेंजर्स की मौत हुई ये बहुत बड़ा आंकड़ा है गंभीर है आप बुलेट ट्रेन लाना चाहते हैं हाँ आप मेट्रो ट्रेन सुपरफास्ट ट्रेन ऐसी बहुत बड़ी योजना आपकी है लेकिन सिग्नल सिस्टम या रेलवे की जो लाइन्स है जिसमें मरम्मत की जरूरत है उसके आपका आपका ध्यान नहीं है तो सामान्य लोग जो तो है वो कैसे जियेंगे और कैसे प्रवास करेंगे खर मे चारे पार्टी आकड़ा गुंतला तीन से पार पैसेजर का मृत्यु नहीं कहा तो को को जा रहा आंकड़े में कोई दम नहीं है तीनों पार्टी प्रमुख पार्टी है वो अपने अपने सीटों का असेसमेंट कर रही है महाराष्ट्र में 288 सीट्स है सभी पार्टी को अधिकार है कि पूरे सीटों के ऊपर अपनी ताकत क्या है हम कहाँ लड़ सकते हैं उस बारे में असेसमेंट करके फाइनली जब हम तीन एक साथ बैठेंगे तो सीट का आदान प्रदान होगा तो मुंबई देखिए उस बारे में कोई निर्णय नहीं हुआ है लेकिन हमेशा मुंबई शिवसेना का गढ़ रहा है यहाँ की मुंबई महानगर पालिका हो यहाँ ज़्यादा से ज़्यादा सीटें विधानसभा की और लोकसभा की हम जीत के आए हैं तो जरूर जैसे विदर्भ में कांग्रेस को ज़्यादा सीटें मिलती हैं पश्चिम महाराष्ट्र में राष्ट्रवादी कांग्रेस पवार साहब को ज्यादा सीटें मिलती है अपना अपना गढ़ होता है अपना अपना प्रभाव होता है तो मुंबई कोकण में शिवसेना का प्रभाव हमेशा रहा है तो उस हिसाब से सीटों का बंटवारा तो आगे हो जाएगा महाविकास आघाड़ी हा जरी चेहरा असला, तरी आम महाविकास आघाड़ी रहा क्षण जो चेहरा है तो चेहरा अख्ख्या महाराष्ट्र महित है